नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे हमर ब्लॉग वीडियो अउ हमर यूट्यूब चैनल कोमल दास साहू में। आज हमन कार्यक्रम दे बर जात हन संगवारी हो, डोंगरगढ़ के पास कटली में, अउ हमन पहुंच गए हमर ऑफिस में। अउ चलो संगवारी हो, आज महेश्वरी के बर्थडे हे अउ डिम्पल के भी बर्थडे हे, तो चलो उकर मन से मिलतन संगवारी हो, अउ केक खातन। चलो आओ। और हमारे कैमरे के पीछे है भागवत उइके जी। तो आइए दोस्तों, इधर देखिए, कार्यक्रम में जाने के लिए तैयार हो रही है इशिका मंडावी जी और उधर पलक साहू जी। और कैमरे को इधर स्लाइड कीजिए और ये तरफ से हैप्पी बर्थडे टू you. दोनों भाई, आज देखो, थोड़ा कैमरा पास में लाइए, कैमरा पास में लाइए। आज महेश्वरी उइके जी का जन्मदिन है और साथ में डिम्पल का भी जन्मदिन है। डुग्गू के मम्मी के बर्थडे हे। अउ आज डुग्गू का। अउ संगवारी हो, आप सबो झन ला गणतंत्र दिवस अउ बसंत पंचमी के गाड़ा गाड़ा बधाई हो, अउ महेश्वरी ला जन्मदिन के बधाई हो, अउ डिम्पल ला हैप्पी बर्थडे के बधाई हो। अउ इसको भी दिखाइए, ये लड़की। इकर मन के बर्थडे में ये पार्टी ए दिही, तो पार्टी की तरफ से बधाई हो। तो आज महेश्वरी जी के जन्मदिन हे भागवत। हाँ, हाँ। तब पार्टी तो तोरे कोती रही। बिल्कुल ना। चल त। हाँ, बिल्कुल। चलो, चलते हैं। चलो। हाँ, वहीं करूँ पार्टी की। इहिंचे करना हे भैया पार्टी ला। अब तो बुझा गे यार गैस वैस, जाए तैयारी चलत। हाँ, गैस बुझा गे तो चलो उनसे जाने के बाद में पार्टी होगा संगवारी हो। और इधर दशरथ भैया भी तैयार हो गया है। ये हमारे दशरथ भैया जी, दशरथ भैया जी, ये लाल वाले कपड़ा पहने में पहले बताते तो महूँ उसने वाले पहन के आ रहतेंव। काबर नहीं आए यार, आना रहिस ना तोला। तो हम दोनों लाल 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 दिखे रहतेन महावीर असन। आज कौन गाँव हरे? आज कटनी हे, कटली हे। कटली हरे भैया, कटनी नो हे। कटली? हाँ। अब ये देख क्रांति भैया जी भी आए। हाँ, सब झन ला बसंत पंचमी के बधाई और स्वतंत्रता दिवस। स्वतंत्रता नहीं, गणतंत्र दिवस। गणतंत्र दिवस। देखो संगवारी हो, हमारे ऑफिस में अरे झंडा निकालबे बेटा। 4 बजने वाला है, हाँ, निकाल दो बोला। हमारे ऑफिस में गणतंत्र दिवस के तक आप जम्मो झन ला हार्दिक दिल से बधाई। संगवारी हो, आओ, जतिक भी दोस्त यार हे, संगवारी हे, सखा संबंध हे, ओमन सब के सब आज कटली मुलाकात करो। लोक रंजनी की प्रस्तुति आज विंचे होही कटली के पावन भुइयां में। आप ला जम्मो झन ला जय जोहार। एक नंबर स्मार्ट दिखत हस ते ह सोनू। हाँ। जितना समय में हा बसंत पंचमी के बधाई के बता दे, ओतकी जान में हा ते कुछ बोलत हे, डुग्गू कइसे के, का बात हरे? डुग्गू के बड़े मम्मी के मतलब अउ बाबू आहे, छोटे वाला, छोटे डुग्गू। मतलब डुग्गू बेटा के एक झन अउ भाई आगे। पुलेन चाचा के लड़का। पुलेन चाचा के लड़का हे। तो महेश्वरी जी, आपको डबल बधाई हो। धन्यवाद। एक झन चाची बन गई, डबल चाची। हाँ, दू झन, एक ठन रौनक अउ रौनक के भाई छोटे वाले अउ आगे। हाँ। तो आपको बहुत बहुत बधाई हो। अउ डिम्पल, आज तोर जन्मदिन हे, ते जन्मदिन के उपलक्ष्य में का कहना चाहत हस? कुछ नहीं। वाह, जन्मदिन के अवसर में किसी कुछ नहीं कहे। मिठाई खवाए बर तैयार हो, जल्दी आ जाओ। हाँ। पैसा कति के? तो डिम्पल आज मिठाई खवाहूँ कि कहाथे, अपन मुंह से स्वीकारे मिठाई खवाहूँ कि, तो देखबो संगवारी हो, मिठाई खवाथे नहीं खवाथे ला। तो डिम्पल अपन कहे अनुसार मिठाई बांट रही है बेचारी। चल दे मिठाई दे। वाह, एकदम। हमार वीडियो देखे, ये मन घलोक देना एक ठन। ए गुड्डी, हमार वीडियो देखे, ये मन घलोक दे। हमार वीडियो देखे, ये मोला देना। हाँ, ले, ले। दे, मोला देना था, मैं खाऊं तो उधर मन के लगी। तो संगवारी हो, हमर एक बार अउ डिम्पल नोनी मिठाई बांटत, तेकर सेती ओला बड़ कने बधाई देथन जन्मदिन के। एक खबड़ी हे, बार बार खाथे, वो मांगत जात हे। ते त बड़ खबड़ी हे। तो चलो, एक तो बेटा तुमन कुछ बोलबो कहात रहे हो, चलो बताओ। हम लोग ना कोप्पुर से पैदल पैदल बोईरडीह तक आए हैं। कोप्पुर से पैदल पैदल बोईरडीह तो? हाँ, भगवान कसम। तो कोई बलाते नहीं फोन करके? हमन फोन लगा हन पर काकर कर लगा रहे? महेन कर लगा रहे हैं, पर कहाँ है महेन? कहाँ है महेन? महेन बैठे हैं। हाँ महेन, फोन लगाए थे आपके पास, तो काबर नहीं गया? मैं किसे करूँ था? हाँ? तो कोई बताते नहीं था जी सियान ला। मदद करना चाहिए ना भैया, हम अब मैं बताऊं, मैं बताऊं। हाँ। काली ना मैं भी पैदल गया हूँ लमती से गर्रापार तक। हाँ, रेंगत रेंगत। मैं तो वीडियो एडिट करत करत गया हूँ। तो चलो संगवारी हो, मिलथन यार कटली में।